भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज बेमेतरा के बेसिक स्कूल मैदान म लीन हवे जनसभा। दुर्ग लोकसभा सीट ले भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी विजय बघेल ल जिताए के करिन हवे लोगन से अपील अउ मांग। लोकसभा के तीसरे चरण के चुनाव बर अभी प्रदेश में दोनों बड़े राजनीतिक दल मन के प्रचार अभियान तेज गति से चलत हे। इही कड़ी म केंद्रीय गृह मंत्री अउ भाजपा के वरिष्ठ नेता अमित शाह ह आज बेमेतरा के बेसिक स्कूल मैदान में दुर्ग संसदीय क्षेत्र के भाजपा प्रत्याशी विजय बघेल के समर्थन में आम सभा ला संबोधित करिन। उनकर सभा से पहले कल से ही आज तक के केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के संगे संग राज्य पुलिस डहार ले सभा स्थल के आसपास सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। बताए गे हे कि आज अमित शाह के मौजूदगी में करीबन 300 कांग्रेस के स्थानीय कार्यकर्ता मन भाजपा में प्रवेश करिन। एमा कांग्रेस के नेता आशीष जैन, वीरेंद्र जायसवाल, विकास भुवाल समेत दूसर कार्यकर्ता मन शामिल रहिन हे। आज के कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, मंत्री दयालदास बघेल अउ भाजपा प्रत्याशी विजय बघेल घलो मौजूद रहिन। जनसभा में उपस्थित लोगन मन ला संबोधित करत केंद्रीय मंत्री अमित शाह ह किहिन कि पिछला 10 साल के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कार्यकाल में जोन बड़े-बड़े फैसला करे गे हे, वो ह पिछला 65 साल के इतिहास में नइ होए रहिस हे। एकर संगे संग देश के 80 करोड़ से ज्यादा गरीब जनता ला पिछला 5 साल से 35 किलो अनाज मुफ्त में दिए जात हे। संगे संग आयुष्मान कार्ड योजना के जरिए मुफ्त इलाज के सुविधा, अयोध्या जाए बर रामलला दर्शन योजना, राज्य सरकार के भी कतकोन योजना ऐसे हे, जेमे केंद्र सरकार के योजना शामिल हे। जैसे प्रधानमंत्री आवास योजना के तहत प्रदेश में 18 लाख गरीब परिवार मन के लोगन ला मकान दे गे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।